ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप सबके फिर से हमारे एक नवा ब्लॉग वीडियो में। तो अभी मैं जाता हूँ खैरी गांव के संकुल केंद्र बुर्रा है। तो आज संकुल स्तरीय जेन हे पालक और शिक्षक के बैठक आयोजित करे गए है। आज जेन हे हर संकुल केंद्र में ये बैठक होत हे, तो हमर बुर्रा संकुल केंद्र में बैठक के रखे गए है। तो मोरो लड़की है पाँचवीं पढ़थे, तो मैं हमारे खैरी गांव के स्कूल के अध्यक्ष हूँ, तो एकर नाते मैं वहाँ जात हूँ। सर इनवाइट करे, आमंत्रण पत्र मिले हवय, तो अभी हमन जात हन बुर्रा। जैसे देख पाते हैं, बुर्रा के जो पुल है, नंदिया, वहाँ नहा चुके हैं और जाबो अपन वहाँ जाके आप लोग दिखाथन। बने रहो वीडियो में, का का होथे वहाँ, कुछ कार्यक्रम घलो रखे गए, ऐसे करके चल बता दे समझ संजीत सर जी। तो चलथन वहाँ, जाके दिखाथन का का होथे, मीटिंग में का का है, विषय में चर्चा। शिक्षा के क्षेत्र में जेन रखे गए पालक शिक्षक मन के बीच में, और संगे संग सामने देखो, हमार गांव के लइका मन जावत हवय। कहाँ जात हो नोनी? ये मन सब जात हे बुर्रा के जेन स्वामी विवेकानंद प्रांगण है, वो वहाँ होना है। तो देखो, अपन कुछ लइका मन घलो। चलो, वहाँ चलता हूँ, अभी का स्थिति वहाँ के वाला दिखाता हूँ, का का होई तेला आप मन ला तो वीडियो के माध्यम से दिखाए के प्रयास करता हूँ। तो बने रहो वीडियो में। चलो। तो ये हरे हायर सेकेंडरी स्कूल बुर्रा, शासकीय उच्च माध्यमिक विद्यालय बुर्रा। और यही होवत हे, और यहाँ हमन नहीं पढ़े ने, एकर, ये हमर पढ़े के निकले के बाद बने हे स्कूल ह। तो हमन पहुँच गए अभी। ये हरे, देखो लइका मन काय करथे, काय करथे जी? ये हमार सर खड़े हैं। अच्छा, ये हरे यार स्वामी विवेकानंद भवन। अच्छा, तो ये हमार संदीप सर खड़े हैं, वो यहीं होवत हे। तो चलो अंदर चलथन, अंदर चल के देखथन। अभी तो कार्यक्रम प्रारंभ नहीं होय, स्टार्ट नहीं होय, और कुछ देर में जहाँ तक होने वाला है। तो संगवारी हो, स्कूल में पहुँचे के बाद देख सकते हो सब पूरा शिक्षक और लइका मन के सब माता पिता मन यहाँ पहुँचे हवय और कार्यक्रम के संचालन हमर वैष्णव सर जी करत हे, जेन ह मोला पढ़ाए हवय और देख सकते हो मोर नाम लेवत हे। और तो संगवारी हो, कार्यक्रम शुरू करे के पहले जेन हे हमर छत्तीसगढ़ महतारी के जेन राजकीय गीत हे, ओकर सुघर प्रस्तुति हमर स्कूल के लइका मन के द्वारा तैयार करे हे, तेन हमर बीच में प्रस्तुत करत हवय। तो आप मन देखव और आनंद लव। और संगवारी हो, गाना ला मैं हा म्यूट कर दे हूँ, काबर कि एकर से कॉपीराइट आ सकथे, तेकर सेती तो गाना ला मैं नहीं करे हूँ, थोड़ा से मैं दिखाए के प्रयास करूँ। वैसे तो कार्यक्रम बहुत अकन है, लइका मन जेन है बहुत अकन प्रस्तुति जेन है तैयार करके ला है, जेकर प्रस्तुति होना है, तो सबो के थोड़ा थोड़ा डाले के प्रयास करूँ। आप देखू और गाना ला मैं म्यूट कर दूँ, काबर कि गाना मन में कॉपीराइट आ जाथे ओकर सेती। और आज के कार्यक्रम हा लइका के माता पिता मन के बीच में और शिक्षक मन के बीच में हेवय, काबर कि लइका मन ला घर में कैसे ढंग ले पढ़ाना है और कैसे ढंग ले ओला शिक्षा देना है। काबर स्कूल में तो सर मन देवे करथे, लेकिन घर में हमला कैसे ओमन ला रखना है, ओकर ओमन ला शिक्षा कैसे ढंग के देना है, ये विषय में आज यहाँ चर्चा होना है। उन्नति निश्चित है तब, साथ मिलकर करेंगे चर्चा, साथ मिलकर करेंगे चर्चा, सरल लगेगा तब परीक्षा का पर्चा, सरल लगेगा फिर परीक्षा का पर्चा। मैं स्वागत भाषण के लिए आदरणीय श्री आर पी महादेव, प्राचार्य एवं संकुल समन्वयक को सादर आमंत्रित करता हूं कि वे अपनी विचार और नई शिक्षा नीति पर चर्चा करते हुए हम सबको आशीर्वाद वचन प्रदान करें। इतने सारे बच्चे हैं, ये बच्चे जो हैं देश के भविष्य, इसके बारे में हर पालक चाहता है कि उसका बच्चा जो है बहुत अच्छा पढ़ाई करे, उसके लिए ड्रेस, उसके लिए किताबें, उसके लिए जितने भी सुविधा है वो प्रदान करता है, उसमें कोई शक नहीं। बाकायदा एडमिशन भी करवाता है, लेकिन हर साल सैकड़ों बच्चे पढ़ाई छोड़ क्यों रहे हैं? पढ़ाई छोड़ने वाले कितने पालक स्कूल आते हैं कि ये बच्चा को आप फिर से लें? संगवारी हो, अभी आप मन देखत हो छोटे छोटे लइका मन के राउत नाचा डांस। तो अइसने जेन छोटे छोटे कार्यक्रम या कुछ भी हिस्सा लेथे, तब लइका मन के जेन हे झिझक हट, अउ ओकर हुनर ह बाहर आथे, अउ ओकर आत्मविश्वास बढ़थे, अउ ओमन ला आगू बढ़े के रद्दा मिलथे। आप ला बताथंव। अउ कोई चीज अगर नंबर 1 रहिथे, तो नंबर 1 रहिथे तो वो महत्वपूर्ण होथे। हालांकि सबो पॉइंट बहुत महत्वपूर्ण है। तो मेरा कोना जो है, जैसे आप घर में देखा, आपके रसोई के लिए एक अलग स्थान है, आपके बैठक के लिए एक अलग स्थान है, सबके लिए आपके घर में एक अलग स्थान निर्धारित है। वैसे ही आपला अपन घर में लइका के पढ़े बर एक स्थान निश्चित करना है और वही स्थान ला बोलथे मेरा कोना। अब काबर करथे, उहू ले जान लो, काबर जरूरी है आखिर ओकर लिए करना। जैसे कोनो मेर, कोनो मान ले ताश खेलत, ठीक? अउ ओ मेर ले चार आदमी गुजरही, ओला कोई फरक नहीं पड़े। अउ एक झन वर्दी वाला गुजर जाही, का होही? स्कूल में गार्जियन बनाए जाते हैं बच्चों को पढ़ाने के लिए और उनको सही सही जानकारी देने के लिए। हम मानते हैं कि समय से पालक कामकाजी होते हैं, क्योंकि सबको अपनी रोजी रोटी की तलाश में काम करने जाना पड़ता है। इसलिए हम तहे दिल से स्वागत अभिनंदन करते हैं कि आप लोग अपना अमूल्य समय निकाल कर यहाँ पधारे हैं। चूंकि पालक जो रहते हैं, पिता जो रहते हैं। तो संगवारी हो, आज के जेन मीटिंग सर अउ पालक के बीच म होवत हे, जेन में 14 बिंदु के जेन शिक्षा के स्तर ला अच्छा करे बर हेवय, ओला जेन हे एक एक करके सर अउ मैडम मन के द्वारा पालक मन ला बड़ सुग्घर ढंग ले बतावत हेवय अउ संगे संग लइका मन के प्रस्तुति घलो होवत हेवय। और हमें ये भी पता चले कि संदर्भित पाठ को बच्चा ने कितना सीखा। कुछ बच्चे ऐसे भी होते हैं जो सीख नहीं पाते, उसके लिए हम उपचारात्मक शिक्षा का संगवारी हो, अभी कार्यक्रम चलते हवय, अभी बीच में मैं थोड़ा से बाहर आया हूँ। सब शिक्षक मन के द्वारा जेन आज के कार्यक्रम हे, ओकर बारे में जानकारी पूरा पेरेंट्स आहे, लइका मन के दाई ददा, वो मन ला देवत हे जानकारी के करके, और संगे संग लइका मन के द्वारा सांस्कृतिक कार्यक्रम घलो तैयारी करा गे हे। वो बीच बीच में लइका मन वो सांस्कृतिक कार्यक्रम घलो प्रस्तुत करत हे, वो सब बैठे हे, जैसे कि आप हमर वीडियो के माध्यम से आप देखत हो। तो बने रहो, अभी रुके ना, अभी थोड़ा देर में फिर चलबो। अभी देखथन कतेक टाइम तक चलही ये कार्यक्रम। वैसे तो सर बताए रहिस कि मोला 5 बजे तक चलना है करके, देखथन कतेक देर तक रुक सकथन। चलो चलथन अभी अंदर, और देखथन अभी। बच्चा बोलेगा बेझिझक। इसके लिए मैं आप सभी को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि मुझे यह अवसर आपने दिया अपनी बात रखने का। ये जो अभी डांस चालू होवत हे, वीडियो बनावत हे लइका मन। आज मैं आ रहे हूँ गुर्रा के स्कूल, और ये गुर्रा के स्कूल में, ये स्कूल में तो नहीं, लेकिन यहाँ अंदर में जो स्कूल है, वहाँ महूँ पढ़ाई करे हूँ। और यहीं से, यहाँ जेन मिडिल स्कूल स्तर तक के पढ़ाई करे हूँ। और मैं बता दूँ, मैं ज़्यादा पढ़े तो नहीं हूँ, सिर्फ 8वीं तक के पढ़ाई करे हूँ और यहीं पढ़ाई करे हूँ। और मिडिल स्कूल में अपन गाँव से पढ़ाई करे हूँ। तो आप जैसे कि मोर यूट्यूब चैनल के माध्यम से आप देखते हो कि मैं ज़्यादातर स्कूल वगैरह के या स्कूल में कुछ भी चीज़ में आता हूँ जाता हूँ, ओकर वीडियो डाला देता हूँ। तो आज मैं यहाँ आया हूँ काबर पालक और शिक्षक मीटिंग जेन हे रखे गे हवय, ओमा सम्मिलित होए बर। जैसे कि मैं स्टार्ट में ही आप मन ला बताए हूँ कि मैं ह जात हूँ हुर्रा शिक्षक और पालक मीटिंग में करके। तो आज ये मीटिंग जेन है, जैसे कि मोर वीडियो में देखे हो, संपन्न होए बर जात है। अभी कुछ समय बचे है, करीबन 3:30 होए अभी, और 5 बजे तक चलना है। तो अभी मैं आज यहीं से निकला था, तो मैं सोचा हूँ कि आप मन ला मैं बताता हूँ। मैं यहाँ तो पढ़े हूँ, लेकिन ये वाला जो स्कूल दिखत हे आप मन ला, यहाँ मैं नहीं पढ़े हूँ। ये जब हमन पढ़त रहेन तो ये रहिस ना, ये स्कूल नहीं रहिस हे, ये बने नहीं रहिस हे, ये पूरा भांठा रहिस हे। यहाँ हमन आवन और ये तरफ आवन तो ये तरफ है अमली वगैरह के पेड़, वहाँ चघन और यहाँ खेलन भी, यहाँ क्रिकेट वगैरह होवय, तो सब में आवन। तो जब पढ़ाई के दौरान हमन जेन है यहाँ पढ़त रहेन तो वहाँ हमर स्कूल वो तरफ हवय, आप मन ला दिखा दूँगा। अगर अभी जात जात आप मन ला जरूर मैं दिखा दूँगा, आप देख लूहू। और तो हमन एती बर घूमे ला आवन, जब लंच टाइम होवय तो एती बर घूमे ला आवन। तो यहाँ अमली वगैरह पेड़ है, उन्हें खेल के, ऐसे बहुत से चीज़ यहाँ के जेन हमर पढ़ाई लाइफ के याद जेन है यहाँ से जुड़े हुए हैं। और अभी जेन हमला जेन पढ़ाते सो टीचर में सिर्फ एक तो हमर वैष्णव सर जी हवय, जेन यहाँ के संकुल समन्वयक है जहाँ तक अभी, और एक रंजना सर जी है अभी यहाँ मौजूद, और बाकी जो मतलब पढ़ाते से जेन हमला जानते हैं, वो मन अब यहाँ नहीं है, दूसरे जगह है। अब जो नया नया टीचर अभी यहाँ ज्वाइन करे हवय, तो ऐसे बड़ा अच्छा लगथे कि जब आथन और कोनो जान पहचान के हमर सर, जैसे कि वैष्णव सर, हमला, और कहे के मतलब ये है कि हम अच्छा कर्म अगर करथन तो हमला जरूर ऐसे मौका मिलथे और मोला अपन आप में बड़ा अच्छा महसूस होथे कि मैं जेन स्कूल में पढ़त रहेंव, वो स्कूल, जेन गांव के स्कूल में पढ़त रहेंव, वहीं के स्कूल के जेन कुछ भी कार्यक्रम में मोला आए के मौका मिलथे और हमर सर मन कर मिले के सौभाग्य प्राप्त होथे। तो सर मन के द्वारा हमला अच्छा जेन है कुछ सीखे ला मिलथे। आज के भी मीटिंग में बहुत से चीज़ जेन है हमला सीखे ला मिलिस हवय। और साथ ही साथ हमर जम्मो सर मन ला बहुत बहुत धन्यवाद है, और यहाँ के जम्मो शिक्षक मन ला धन्यवाद है। और साथ ही साथ हमर खैरी गांव के जेन है हमर खास हमर सर संदीप परघनिया जी, ओकर मैं सबसे ज़्यादा धन्यवाद करना चाहूँ, जेकर माध्यम से आज मैं स्कूल में हर चीज़ में जुड़े हूँ। आज हमर खैरी गांव के अध्यक्ष, जेकर कारण मोला हमेशा जेन है स्कूल से जुड़ के रहे के मौका मिलथे, हर समय स्कूल में आए जाए के मौका मिलत रहिथे। तो ओकरे साथ आप मन इसने वीडियो देखे बर हमर वीडियो में बने रहू। और अगर आप हमर वीडियो में नया हो तो हमर चैनल दिनेश ध्रुव व्लॉग ला सब्सक्राइब कर लूहू, संगे संग बेल आइकन के घंटी ला घलो दबा दू, काबर कि इसने टाइप के मैं वीडियो हमेशा लात रहूँ। तो देखो वीडियो ला एक बार धन्यवाद। तो आज की वीडियो में अतने ही। स्वस्थ रहो, मस्त रहो, अपन अपन जिंदगी में व्यस्त रहो। एकरे साथ जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, घर जाबो कहात हन, वैसने ही जैसे कि आप मोर पीछे देख सकते हो, बहुत ज़्यादा ही बारिश हो गई है, पानी अभी गिरत है, जैसे देखत हो, देखो, बहुत ज़्यादा बारिश होत है। आप मन ला चलो बैक कैमरा से दिखाए के प्रयास। देखो, इतना धूप मारत हे स्कूल में कि पूछ मत, पानी अंदर स्कूल तक आ जावत हे। बहुत ही ज़्यादा बारिश होवत हे।